मकसद तो ये बड़ी इंटरेस्टिंग नई फील्ड इमर्ज हो रही है, बड़ी तेज़ी से रैपिडली फैल रही है दुनिया में और एक्सेसिबल भी है सारे पाकिस्तानियों को, सिंध के लोगों को। तो मेरा आने का मकसद ये था कि इधर आके स्टाफ को इंट्रोड्यूस कराऊँ, उसकी हिस्ट्री बताऊँ और उसको कैसे अप्लाई कर सकते हैं। सो I am grateful कि मुझे ये अपॉर्चुनिटी मिली कि मैं इनको इंट्रोड्यूस करा सकूँ AI, specially large language. मेरा नाम फातिमा नवाब है and I am an AI engineer और आज जो भी सेशन हुआ है, उसके बारे में मैं ये कहना चाहूँगी कि it was very informative और डॉक्टर रमज़ान ख्वाजा जो हैं, he is a PhD doctor और उन्होंने हमें काफ़ी सारी ऐसी इंफॉर्मेशन the to the general public, जो कि उनके लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट थी, because AI इसी तरीके से है जिस तरीके से like we all people have shifted from keypad phones to the smartphones। इसी तरीके से in the coming years, in the coming decades, we all have to shift from smartphones की तरीके से ही हमें AI की तरफ शिफ्ट होना पड़ेगा। ख्वाजा साहब आयो, रमज़ान अली ख्वाजा, कैनेडा मां। हिन मतिलबु असांखे AI जे बारे में ॿुधायो, how to use it by the public, public कीअं यूज़ करे, उन जे लाइ हुन मतिलबु असांखे टेڪنڪ सेखारियूं ऐं इहो वधीक بينيفيشل रहंदो असां सभिनी जे लाइ। असां बि सिखियासीं ऐं सभु آڊينس जेको आहे, उहो बि सिखियो। मुंहिंजो नालो डॉक्टर मुश्ताक अली सरगणी, मां सीनियर फार्मासिस्ट आहियां sir C institute of psychiatry ۾। अॼु जेको असां वटि हीउ प्रोग्राम रखियो वियो, इहो آرٽيفيشل انٽيليجنس ते हुयो और जंहिंजे लाइ असांजा जेके اسپيڪر हुया، डॉक्टर रमज़ान अहमद ख्वाजा، جيڪي ڪينيڊا مان آيا۔ آرٽيفيشل انٽيليجنس جو جيڪو رول آهي، تمام گهڻو آهي ريسرچ ۾ ۽ هاسپيٽلس ۾، ميڊيڪل سائنسز ۾۔ ان کان علاوه هيءَ اسان کي ٽائيم جي لاءِ الاهي سارو بينيفيشل آهي ته ٿوري ئي ٽائيم ۾ اسان مسئلن جا حل ڪڍي سگهون ٿا۔ ريسرچ ۾ به اسان ڪو به ڪا ڊيٽا، ڪو ٽاپڪ ڏيون، اهو آساني سان اسان کي ڪجهه ئي سيڪنڊن ۾ ان جي ڊيٽيل اچي ٿي وڃي۔